जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, आज हमन निकले हन कोरोना दाई ला बचाए के खातिर। अभी सोमनाथ से प्रारंभ होही और अभी हमन हवन सांकरा मा और हमर साथ मा है लक्की भाई, जीवन यादव जी, रितेश जी और हमर छोटे भाई विकास जी। और आप मन जानत हो, मैं प्रकाश छत्तीसगढ़िया। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ मा अत्याचारी बढ़ते जात हे। आप मन देखत हो, बीजेपी और कांग्रेस के राज मा हमेशा लोगन मन ला इतना परेशानी होथे, जो परेशानी ला आप बताबो तब वो खत्म नहीं होय। तो संगवारी हो, हमन ला बताना नहीं है, हमन ला समस्या समाधान करना है, हमन ला खत्म करना है। तो दो दो शब्द हमर आदरणीय मन करा बातचीत, गोठ बात करथन और आप मन ला ये समस्या बताही। पहली हमर बीच में है जीवन यादव जी, आदरणीय, दो शब्द। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जीवन यादव। आज पहली तारीख हमर मन के जो कार्यक्रम है, सोमनाथ मंदिर नदी से कार्यक्रम चालू होही, जेन कार्यक्रम लगातार हमर 5 तारीख तक, 5 दिन तक चलही पैदल यात्रा, अउ आखिरी हमर महादेव घाट में समापन होही महाआरती के साथ। ओकर बाद में बहुत बड़े आम सभा के भी आयोजन रखे गए हे। अउ आज हमर साथ में प्रकाश भाई हे, लक्की भाई हे, विकास भाई हे अउ ये रिकेश भाई हे। हमन सब कोई जात हन सोमनाथ अउ जाके देखत हन कि वाकई में ये छत्तीसगढ़िया मन के हित में हमन चैलेंज करके निकले हन, ओकर मन के लड़ाई लड़े बर निकले हन। तो देखथन कि आज छत्तीसगढ़ जोहार छत्तीसगढ़, आप मन देखत हव सोमनाथ से लखना होते हुए अभी हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरोना दाई के आज़ादी के लिए लड़ाई लड़त हे, जो कि पद यात्रा चालू हो गए हे। आप मन देखत हव हमेशा छत्तीसगढ़िया मन ला दबाए के प्रयास में रहिस हवय। आज आप मन देखत हव छत्तीसगढ़िया मैदान में संगवारी हो, लगातार अपन आवाज ला दाई दीदी भाई बहन मन हमेशा उठात हे, मगर छत्तीसगढ़िया भाई मन धीरे धीरे आप मन समझत हवा और आज लगातार छत्तीसगढ़िया मन ला कमजोर समझत हे, ओला आप मन मजबूत करो। काबर धीरे धीरे, जोहार छत्तीसगढ़ जी। संगवारी हो, लगातार लाइन लगे हुए आप मन देखत हव। कतार लगे हुए, लाइन के बाहर लाइन चलत हवय और पद यात्रा सीधा यहाँ से 5 तारीख तक जाही। अपन खरुना महादेवा घाट। बहुत लंबा लाइन लगे हुए संगवारी हो, और आप मन जो रोड में है संगवारी मन, सब धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, और हमर सेनानी भाई मन आते जाते। संगवारी हो, आप मन देखत हवा। यादव जी, दो शब्द। जोहार छत्तीसगढ़। आज पहली तारीख के हमर मन के जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो महारैली, वो सोमनाथ मंदिर से भगवान शंकर भगवान के आशीर्वाद ले करके हमर छत्तीसगढ़िया भाई बहनी सब्बो कोई ओकर आशीर्वाद लेके आज महारैली के रूप में 5 दिन के पद यात्रा है, ओमे आज शुरुआत होइस हे। और मैं जतका छत्तीसगढ़िया भाई बहनी मन से मैं निवेदन करत हूँ, जतका झन ये वीडियो ल देखहू, ओतका झन हर परिवार से सामने आके प्रयास करहू, जानबूझ के सामने आहू, ताकि सामने आहू, अपन हक और अधिकार के लिए सामने आहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बोल दे गुरु घासीदास बाबा की। जय। बोल दे गुरु घासीदास बाबा की। जय। बोल दे बुढ़ा देवा की। जय। बोल दे बुढ़ा देवा की। जय। बोल दे शंकर भगवान की। जय। अपने अपने गुरु गोविंद माता पिता की। जय। आज के आनंद की। जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। भाग परदेसिया भाग। अरे आग लगे हे आग। भाग परदेसिया भाग। अरे आग लगे हे आग। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। लगातार पैदल बढ़ते जात हवय। लखना से अभी और आगे गांव के लिए निकल चुके हैं और आप मन देखत हव, बहुत लंबा कतार। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हवा, खरुना दाई आजादी के खातिर घरे मंजनिया मा, जेला कहिथे एला नौटप्पा, नौटप्पा मा रैली चलत हे। आप मन देखत हव, लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया भाई मन के आजादी के खातिर आज वैसे एला बोलथे खारून दाई आजादी। लखना से सोमनाथ मंदिर से प्रारंभ होए हे और यह महादेवा घाट रायपुर तक जाही। आप मन देखत हव, बहुत लंबा और ओतने पीछू कोती घलोक लगे। संगवारी हो, नौतप्पा मा सब हमर सेनानी भाई मन लगातार आगे बढ़ते जात हवय, जो कि छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद लेके। बिना चप्पल के रेंगत हे, ताकि हमर छत्तीसगढ़ के महतारी के महादेवा घाट म खारून दाई के आजादी के खातिर आप मन देखत हव संगवारी। और छोटे भाई पीछे में बैठे, खड़े हो, डॉक्टर देवेश, ये नानमुन डॉक्टर नहीं है, आगू आ भैया, क्या है? ये रायपुर के सबले बड़े सर्जन है। काकरो पेट अंदर में ट्यूमर हो गए, कैंसर बनाथे, तेकर ट्रीटमेंट भैया, अगर रायपुर में सबले अच्छा कोई डॉक्टर है, तो वो डॉक्टर देवेश है, जेन तुम्हर मन के बीच में बैठे हे। अउ तुमन ला सेवा देवत हे। रास्ता में ओकर एम्बुलेंस चलत हे, वो खुद बैठे हे गाड़ी में। मोर भाई बहिनी मन ला अगर कोनो कांटा गड़ जाही, तो वो कांटा ला सर्जरी करके निकाले काम वो देवेश भाई करे। अउ साथे साथ मैं प्रणाम करत हूँ मोर नान नान बेटी मन ला, बहिनी मन ला, मोर नान नान लइका मन ला। ये मन घाम प्यास देखे बिना, का पता मंझनिया के बिहनिया अच्छा, सरपंच बेचा गे तेकर पौनी पसारी बंद हो जाही, गाँव बाहिर कर दो। अउ हमन बेचाबो त ना हमन तोहर दाई के रिश्ता, ना ददा के रिश्ता, ना कइसे करहूँ। आय रिहिस रोगहा भड़वा मन, अउ सुंगेरा गाँव म आकर के खारून दाई के आजादी के बात करिस, अउ रोगहा बेर्रा मन बेचा गे, बस अतकेच के, का फरक परथे? हाबे ना एक झन मंत्री ही विधानसभा के, काय फरक परत हे ना? फरक परही का? जब वोट के चोट दुहू, तब जाके फरक पड़ही। वो पंच बने के लायक होता है, ऐसे हमन ला करना है, तब जाकर के हमर सुंगेरा गाँव आजाद होही। चलो, तैयार हो जाओ, दोनों हाथ ला मुठा बांध के। मैं बहुत ज्यादा नहीं बोलूं, काबर कि बोलना नहीं है, अब करे के बेरा है। जीभ ला लमा लमा के छत्तीसगढ़ी में भाषण तो बहुत झन देथे। वो आथे सांसद घलो ह, दई महितारी मन कथे। अइसे छत्तीसगढ़ी के धनिया ल बोथे। महितारी। महतारी ह महितारी हो गे, ले बता। हमन बिलो खाथन तेला मही किथन। किथन नहीं? हमर महतारी ल महितारी कहा। तो थोड़ा सावचेत रहे लगही, अउ बिन सावचेत रहे चोरहा चोरा के लेग जाही, ते कपाट ल खोल के सूतबे, त चोरहा के दोष हे कि तोर दोष हे? भाई। चलो, अब थोड़ा नारा उरा, काबर के पेट सेप सेप करत, मोरो करत भाई, काबर ला बारे मारत। हमन तो बिन खाए निकल जाथन, क्रांति सेनानी सिखोय, डट के खा अउ पटक पटक के हकन। ये हर हमर आंदोलन हे लोकतांत्रिक ढंग से। हमर यशवंत भैया तो बड़ा जोरदार लिखे भाई, वो तो उग्र लोकतांत्रिक ल झेले बर तैयार रहो कि लिखे हे। मैं प्रणाम करत हूँ अइसे कलमकार भाई। अउ अभी जेन आरती हमन करे हन, मैं सम्माननीय यशवंत भैया से निवेदन करूं, खड़ा हो जाए। ये उही कवि, ये रचनाकार हे, जेन खारून दाई के आरती लिखे हे, अउ आज हमन खारून दाई के आरती ला करके, पैलगी करके यहाँ से निकले हन। अरे, एक से एक हीरा हे वो तुम्हार अचरा में, चांद ला, तब बात हे। अच्छा,